नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा मुंहिंजे हिन चैनल में तव्हां स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं बिहनि जी टिकी ऐं बिहनि जा पकोड़ा। बेसण जो बैटर हिकु ई हूंदो, पर हिन मां असां ॿ शयूं ठाहींदासीं ऐं हे जल्दी ठही वेंदियूं आहिनि। हाणे बरसाती मौसम में त पकोड़ा इहे खाइण ॾाढा वणंदा आहिनि चांहि सां। त ठाहिण शुरू था कयूं। बिहनि जी टिकी ऐं बिहनि जा पकोड़ा। हिते मां खयां आहिनि 400 ग्राम बिह। बॉइल कंदसि, पर बॉइल करण जा तरीक़ा ॿ अलॻि अलॻि हूंदा। टिकीअ लाइ असां हीअं वॾो बिह खणंदासीं हिते ॾिसो, ऐं ध्यानु ॾियणो आहे हिकदमि साफ़ु हुजे हीअं। ऐं 4 खां 5 सीटियूं हणाईंदासीं। हिकदमि बिह ॻरियल हूंदो त ई टिकी खाइण में मज़ो ईंदो। ऐं उनखे असां हीअं चीर ॾींदासीं। 2 न करणो आहे, सिर्फ़ु असांखे विच ते चीर ॾियणो आहे जीअं असां मसालो भरे सघूं। ईअं सभिनी बिहनि खे असांखे चीर ॾियणो आहे। बिहनि जी टिकीअ में मसालो भरण लाइ हिते मां खयूं आहिनि 12 खां 15 थूम जूं ॻरियूं ऐं 1 अदरक जो टुकड़ो, 2 सावा मिर्च ऐं साओ मसालो। इहो मां कुटे रखियो आहे। इहो असां हिन में विझंदासीं। तव्हां जेतिरनि बिहनि जूं टिकियूं ठाहियो हुन हिसाब सां मसालो थोरो वधाइजो या घटाइजो। हाणे असां हिन में विझंदासीं सभु सुका मसाला। लूणु विझंदासीं स्वाद जे अनुसार। ध्यानु ॾियणो आहे लूणु असां बिह बॉइल करण में बि विधो आहे। 1/2 चमचो ॻाढ़ो मिर्च, साओ मिर्च बि विधो आहे त तव्हां पंहिंजे हिसाब सां घटि वधि करे था सघो। 1/2 चमचो हैड, नंढो चमचो, वॾो चमचो न खणणो आहे असांखे हिन में। 1 चमचो धाणा ऐं 1/2 नंढो चमचो विझंदासीं अमचूर पाउडर। सभु मसाला असां इहे पाण में मिलाए छॾींदासीं। ॾिसो मसालो सुठी तरह सां तयारु आहे। हिते हीअं बी खोले करे असांखे हिन में मसालो भरणो आहे। थोरो सुठी तरह अंदरि असां हिनखे दॿाईंदासीं जीअं मसालो ॿाहिरि न निकिरे। हीअं थोरो हथ सां हीअं दॿाए छॾींदासीं ॿिन्ही हथ हथेलियुनि में। ॾिसो ईअं ई असां ॿियो बि पीस खणंदासीं। ऐं जेकॾहिं केॾी महिल ईअं बि थींदो आहे की बिह 2 अध थी वेंदा आहिनि त काई ॻाल्हि न आहे, मसालो ईअं ई था भरियो ऐं हथ हथेलीअ जे मदद सां ॿिन्ही खे ईअं प्रेस करे रखी था सघो था। अहिड़ी तरह सभिनी बिहनि जी टिकियुनि में असां ईअं मसालो भरे छॾींदासीं। ॾिसो अहिड़ी तरह सां असां सभई बिहनि जूं टिकियुनि जो मसालो भरे रखियो आहे। बेसण जो असांखे गोल ठाहिणो आहे। हिते हे मां खयो आहे 200 ग्राम बेसण। बेसण असां पकोड़नि जे हिसाब सां बि हिते ठाहे था रखूं। हिते असां विझंदासीं लूणु स्वाद जे अनुसार। 1/2 नंढो चमचो असां हिन में विझंदासीं ॻाढ़ा मिर्च। 1/4 टीस्पून असां हिन में विझंदासीं मिठी सोडा। वधीक इहा न विझणी आहे, ध्यानु ॾियणो आहे, न त पकोड़ा जेके आहिनि तेल वधीक खणंदा वेंदा आहिनि। त असांखे बेकिंग सोडा जेका विझूं था, मिठी सोडा, इहो विझण में ध्यानु ॾियणो आहे। इन खां पोइ असां हिन में थोरो थोरो पाणी विझी करे हिन ॻोहींदासीं बेसण जो अटो। ऐं ध्यानु ॾियणो आहे जेकॾहिं बेसण में तव्हांखे गोरियूं आहिनि त छाणे करे यूज़ कजो, न त उहे गोरियूं जेके आहिनि उहे बेसण ऐं बैटर में बि उअं ई अची वेंदियूं आहिनि। ऐं जेकॾहिं तव्हांजो ताज़ो बेसण आहे त पोइ काई ॻाल्हि न आहे, पर पाणी जेको असां इहो अटो ॻोहींदासीं उहो ईअं ई ॻोहींदासीं, थोरो थोरो पाणी विझी करे, यको पाणी गॾु न विझंदासीं असां। ऐं अटो ॻोहे रहिया आहियूं, उन में बि ध्यानु ॾियणो आहे कि बेसण जो जेको इहो गोल आहे उहो घाटो बि न हुअणु खपे। नॉर्मल हुअणु खपे कि बेसण जेको आहे उहो कोट थी सघे चङी तरह बिहनि ते। हे ॾिसो जेकॾहिं घाटो हूंदो त बेसण फ्राई थियण महिल पकोड़े में तरींदासीं अंदरां कचो बि रहिजी वेंदो। बेसण अटो ॻोहण महिल इन्हनि ॻाल्हियुनि जो ख़ासि असांखे ध्यानु ॾियणो आहे। हिते हाणे असांजो तेल बि गरम थी वियो आहे ऐं थोरो ईअं 1/2 चमचो असां विझंदासीं थोरो हिन में गरम तेल। इन सां पकोड़ा हिकदमि सुठा सॉफ्ट बि बीहंदा आहिनि। ऐं बिहनि जूं टिकियूं जेके ठहंदियूं आहिनि उन्हनि खे पहिरियों कचो तरबो आहे, पोइ वरी उन्हनि खे
वापसि फ्राए कबो आहे। 2 दफ़ा हिनखे फ्राए करिणो पवंदो आहे, तरणो पवंदो आहे। हीअं बैटर में असां विझी करे असां टिकी विझंदासीं ऐं ध्यानु ॾींदासीं गैस असांखे हिते स्लो रखणी आहे, छो जो असांखे हिनखे 2 दफ़ा फ्राए करिणो आहे। जेकॾहिं हिक ई दफ़े में ब्राउन थी वेंदियूं, गोल्डन थी वेंदियूं, त ॿियों दफ़ो असां फ्राए कंदासीं त वधीक ई कलर फिरी वेंदो। ऐं हीअं थोरो मथां गरम तेल विझणो आहे, जीअं पकोड़े मथां बेसण जेको लॻल आहे उहो ईअं फैले न। ऐं असां हिनखे थोरियूं टिकियूं करे तरींदासीं, यकियूं गॾु न विझणियूं आहिनि असांखे हिन में, तेल न त तकिड़ो थधो थी वेंदो आहे ऐं जल्दी न ईअं पासो बदिलणो आहे। सिर्फ़ु बेसण जेको आहे उहो हल्को पकी वञे ईअं ध्यानु ॾियणो आहे हिन में। हाणे असां हिननि खे ॿिन्ही पासे सुठी तरह तरे चुका आहियूं त कढी छॾींदासीं। ॾिसो असां हिन जो कलर न फेरियो आहे। जंहिंमहिल असां ॿियों दफ़ो टिकियुनि खे फ्राए करे रहिया आहियूं ओॾीमहिल मेन ध्यानु ॾियणो आहे की असांजो तेल जेको हिकदमि गरम थियल हुजे। ऐं ॿियो ईअं थोरो टिकीअ खे फेही करे ॿिन्ही तिरियुनि जे हथ मथां असां ॾिसंदासीं, अगरि किथां बेसण जो जेको बैटर आहे खुलियो आहे उते असां वापसि थोरो हणी छॾींदासीं, न त तेल जेको आहे तरण महिल अंदरि ताईं वेंदो त टिकी वधीक तेल वारी लॻंदी। इन करे इहे सभई टिकियूं थोरियूं फेहींदासीं असां, ऐं जेकॾहिं किथे बेसण खुलियो आहे त उते हणी छॾींदासीं। हिते हाणे न खुलियल आहे त असां न हणंदासीं। ॾिसो जेकॾहिं किथे खुलियल हूंदो उते सिर्फ़ु असांखे हिनखे बेसण खे कोट करिणो आहे वापसि खां। ऐं हूअं ई असांखे ध्यानु ॾियणो आहे, असां टिकियूं जेके आहिनि 4 या 5 हिक टाइम ते विझंदासीं ऐं हिकदमि गरम तेल में विझंदासीं। हाणे हिते हाणे असांजो तेल हिकदमि गरम आहे ऐं टिकियूं असां हिन में विझंदासीं। ऐं अहिड़ी तरह सुठो सुनहरो हिक पासे थींदियूं पोइ ई असां हिन में पासो फेरींदासीं। तेसि ताईं ॿियनि टिकियुनि खे बि असां ईअं कोट करे ऐं बेसण लॻाइणो हूंदो त लॻाईंदासीं, न त ईअं फेही रखंदासीं। ऐं हिन जो पासो बदिले सुठी तरह सां सुनहरो कंदासीं ॿिन्ही तरफ़नि खां। ॾिसो टिकियूं त सुठी तरह सुनहरियूं थी चुकियूं आहिनि ऐं सुठी तरह करक बि लॻी रहियूं आहिनि ॿाहिरां, ऐं बेसण सुठी तरह सां पकजी बि वियो आहे। गैस जकी कंदासीं ऐं टिकियुनि खे असां कढी छॾींदासीं। हाणे अञा हिन खां वधीक कलर असांखे न फेरिणो आहे टिकियुनि जो। अहिड़ी तरह ॿियूं टिकियूं बि असां तरे छॾींदासीं। ऐं जेकॾहिं तव्हां वटि महिमान अचणा आहिनि, हीअं अधु टिकियूं पहिरियों कचियूं तरे रखो, जेॾीमहिल महिमान अचनि ओॾीमहिल ईअं बाक़ी फ्राए करे सुठी तरह तव्हां सर्व करे सघंदा आहियो। त 5 मिंटनि जे अंदरि तव्हां महिमाननि अॻियां नाश्तो रखी सघंदा। हिते असांजी उहे हाणे टिकियूं तयारु थी वियूं आहिनि ऐं हिनखे साई चटनी या खटी मिठी चटनीअ सां जीअं जंहिंखे तव्हांखां पसंदि सर्व कयो। हाणे असां ठाहींदासीं भजिया। तेल असां हूअं ई गरम आहे हिते ऐं हुन खां पोइ बेसण जो गोल बि ठहियलु आहे। हेसो हे मां हिते बिह जेके आहिनि सन्हा सन्हा ईअं बॉइल कया आहिनि लूणु विझी करे। ऐं पकोड़नि जे लाइ हीअं ई बिह हुजे सनो सनो त पकोड़ो हिकदमि पछम वांगुरु ठहंदो आहे। हिन में असां हाणे सफ़ा 2 चुटकी वांगुरु ई लूणु विझंदासीं, छो जो बॉइल थियण में त लूणु विधो ई आहे असां। ऐं हूअं ई असां थोरो हिकु नंढो चमचो विझंदासीं ॻाढ़ा मिर्च, जीअं बिह अंदरि खाइण में चहिरो लॻे असांखे। हिनखे असां मिलाए करे 5 मिंट रखी छॾींदासीं ऐं ईअं ई महिमान अचनि ओॾीमहिल ईअं तव्हां मिंट में फ्राए करे सघंदा आहियो पकोड़नि खे बि। हिते असांजो तेल हाणे गरम थी वियो आहे। ईअं हिकु बिह जो पीस असां खणी करे बेसण जे गोल में विझंदासीं ऐं पकोड़ा फ्राए कंदासीं। ध्यानु ॾियणो आहे तेल असां गरम आहे त गैस जकी करणी आहे जेॾीमहिल असां पकोड़ा विझी रहिया आहियूं, न त तव्हां जेसि ताईं सभु पकोड़ा विझंदा पहिरियां वारा पकोड़ा जेके आहिनि हिकदमि ॻाढ़ा थी वेंदा ऐं मथां बि कचा रहिजी सघंदा आहिनि। हिन करे जंहिं महिल पकोड़ा विझी रहिया त गैस तव्हां हिते स्लो कयो पहिरियों। ॾिसो हिते मां पकोड़ा विधा आहिनि थोरा वधीक
पर ईअं न आहे कि हिक ॿिए जे मथां आहिनि, सुठी तरह फ्राई थी रहिया आहिनि, तेल में विधल आहिनि चङी तरह। ऐं हिन जो ईअं पासे फेरींदे असां हिनखे सुनहरो कंदासीं, जीअं बेसण जेको आहे ॿिन्ही पासे सुठी तरह पचे। त बरसाति जे मौसम में ईअं पकोड़ा चांहि सां खाइण में ॾाढो मज़ो ईंदो आहे। ॾिसो हिते असांजा सुठी तरह पकोड़ा ॿिन्ही पासे सुनहरा थी रहिया आहिनि। ॿी मिंटे खां पोइ ॾिसंदा असांजा पकोड़ा सुठी तरह फ्राई थी चुका आहिनि। हिननि खे हाणे असां कढी छॾींदासीं। त हीअं बरसाति जे मौसम में हे तव्हां चांहि सां खाई ॾिसो या चटनीअ सां, ॿई रेसिपियूं तव्हां ज़रूरु ट्राई कजो ऐं कमेंट करे ज़रूरु ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻियूं। जेके मां टिप्स ॿुधायूं आहिनि उहे सिर्फ़ु तव्हांखे ध्यानु ॾियणियूं आहिनि, त तव्हांजा ईअं मज़ेदार ठहंदा पकोड़ा ऐं टिकियूं। ऐं पसंदि अचनि त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो, जो न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां, तेसिताईं बाय।